मन घोड़ा हो रह्या सै, मिटता नाम बिना लगा। सतगुरु जिस पै सै, उस पै सब किमे सै। यानी सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया। जिसनै सतगुरु भी मिल जाए है नी, सारे दुख सुख सब किमे उसकै म्हां आ जाएगा। क्यों, दुख तो उसती होवै कोनी, ना सुख की लालसा तो ना दुख पाओगा। दुख तो जिद पाओगा नहीं, आपका होगा। आपका तो सै नी, जो कुछ सै वो सतगुरु का सै, फेर उसती दुख सुख तो वो परे चल्या जागा। अर परे भी सतगुरु ए कर सकै, नी किसे के बस की बात कोनी। क्यों, हमें तो बेटे पोत्या की खातर, धी जमाइया की खातर रात अर दिन लागे रहा। अर हमारा बेरा ए कोनी के कर रहे सां, हमें के करना था अर के करके आए थे। गलत तो हमें बहुत कुछ करया था, क्यों नी कर्योड़ा हुंदा नी तो यो असल तो माणस चोळा में नी मिलै रे। अर फेर दूसरे नंबर हमनै सत्संग नी मिलै रे, सतगुरु कोनी मिलै रे। म्हारे आच्छे कर्म कर्योड़े थे पिछले, जिद हमनै माणस चोळा मिल्या, फेर सत्संग मिल्या अर फेर सतगुरु पूरा मिल्या। जिसनै सतगुरु पूरा मिल जे है नी, उसती करण करण की कोई जरूरत कोनी होंदी। क्यों कोनी होंदी? सब किमे मिल गया। सतगुरु ही मिलणा औखा है इस संसार में। चाहे बहुत गुरु मिलेंगे, फेर पूरा सतगुरु शब्द भेदी मिल गया नी, उसका सारा काम बन गया। उसमें पाछै कोई चीज बाकी रहंदी कोनी, सतगुरु जिसनै मिल जाए तो। जिसनै सतगुरु मिल गया तो फेर उसकी सोच, विचार, टोटा, नफा, लाभ, हानि सारे उसकै म्हां आ जाएंगे। तो सतगुरु मिलणा औखा सै। जिसनै सतगुरु मिल गया तो उसती कुछ करण धरण की जरूरत कोनी रही। क्यों कोनी रही? सतगुरु कहेगा, इस रस्ते चालिए, इस रस्ते चालिए, तनै दुख तकलीफ होए कोनी गी। अर हमें चालांगे आडे रस्ते, सतगुरु कहेगा, इस रस्ते चालेगा तो तनै बहुत दुख ठाणा पड़ेगा, तकलीफ होंगी। तो उस रस्ते हमें चालां ही कोनी गे, तो फेर हमनै दुख तकलीफ क्यों होगी? संसार सै, यो सागर सै, यो भवसागर सै, इस तै पार उतरना कोई हंसी खेल कोनी। इस तै तो सतगुरु ए तार सकै सै। क्यों, उसमें तनै रहण की विधि बता देगा। इस जरिए चालिए, कहानी सतगुरु एक इसी चीज देगा। सत्संग आली नाव में बड़े बड़े आके न पापी उतरे हैं, और या एक नाव सै, इसमें भी जो आके कोई बैठ गया नी, या नाव धुर जागी। ये महाराज जी यो शब्द बना राख्या है, ले ले टिकट नाम की भाई, यो जहाज अमरापुर जागा। जिसनै नाम मिल गया तो फेर उसमें कोई चीज बाकी रहंदी कोनी। नाम मिल गया तो सब किमे मिल गया। नाम मिलणा ए औखा सै। नाम मिल गया नी तो उसकी कोई भी चीज जिद पेड़ नै पकड़ लिया। सतगुरु बिना नाम कोनी मिलै, नाम बिना सतगुरु कोनी मिलै। जिद तो एक ही चीज सै, नाम मिल्या तो सतगुरु तै मिल्या है। नाम बड़ा कोनी, सतगुरु बड़ा है। कहानी सतगुरु तो जो भी कुछ भी कह दिया, क्या नाम, नाम तो सभी कह, नाम न चिन्ह्या कोय, नाम गुरु की दात है, नाम कुहावै सोय। सतगुरु किमे भी कह दिया, वो नाम सै। यो कोसा था, बोल्या जी, मन्नै तुक दस दे, एक तुक दस्या करदा रोज की। बेला घोड़्या की सेवा करया करदा। तो एक दिन किते महाराज जी जाण लाग रहे थे रण में, अर उस टेम पर न्यू सोच्या, महाराज जी भाई तन्नै आज तो तुक कोनी दसी, महाराज जी तो गए। तो गल्ला भाज्या, गल्ला भाज्या अर घूम के आया था। न्यू बोल्या जी डटियो, या तुक तो दस जाओ मन्नै। जिद कहा था मेला, तू रागणियां नै गेला। देखियो के कोई नाम था। फेर उसका विश्वास था, भरोसा था भई तन्नै तुक दस दी नी। उसे में बस सब दिन वाए लगाए राखी धुन, अर शाम में आया नी महाराज जी, उस टेम तो वो इसी बाणी बोलण लग गया भाई, और भी सत्संगी देख देख के हैरान हो गए। भाई देखो, थामनै इतने इतने दिन हो गए, इतनी इतनी सेवा करो सो, अर इसके देख, इसती कोई न्यारा नाम दे दिया, कि न्यारी चीज दे दी, न्यू बताओ, अनुभव बाणी बोले है। तो सतगुरु दे सै, न्यारी चीज दे है। कानी आ प्यारे मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा, वो रूप तो लख्या नहीं जाए जब तक देऊं नहीं सहारा। जिसने भी कोई से न मिल्या है तो सहारा सतगुरु ए तो दिया है। संसार तो गेड़न का है, तो संसार दो हाथ आला जै खोसेगा अर लाख हाथ आला देगा, उसका के खुसै सै? दो हाथ आला के खोस लेगा उसका? जी लाख हाथां तै देण लाग रह्या सै, अर लाख हाथ आला खोसेगा, जी दो हाथ आले पर के पूरा पटै सै? कदे भी कोनी पट्या। तो सतगुरु जो कह दिया नी, वाए मौज हो सै। तो सतगुरु जिसने देख, आज भी उस मेले का नाम लिया जा सै, उन के करया था, वो विश्वास भरोसा था। तो यो नाम दिया है, यो सै के तम भरोसा करो, इसका सुमरण करोगे, ध्यान करोगे, महाराज जी कह्या सै, इस तरह तम चालोगे, चालोगे नी जिद इस नाम का पता लागे। नाम कोई खेल तमाशा कोनी, नाम ले लिया है, ठीक है, कर्म हमें कोई करदे कोनी, तो उस नाम का असर के होगा? तू कर्म करे, कर्म करण आजादी सै तने, कर्म किसा कर रह्या तने बेरा है। कर्म में प्रधान सै, जो आया इस संसार में, उन कर्म में तो करया था। आज तम बड़े बढ़िया के गीत गाण लाग रहे सो, उन्हें के करया था? यो कर्म में करया था। अरे सत्संग ये करया था, उन्हें मालिक का नाम में तो लिया था। वो मालिक का नाम तम भी ले सको सो, फिर ले कुकर कर सके? म्हारी दूसरी ये बात कोनी सामणे। वो इसा सै, वो इसा सै, दूसरा के सै, तन्ने के ठेका ले राख्या सै? तू तेरा काम करे, मूर्ख इंसान, तू क्यों टेम टपावै सै तेरी? अरे तेरी टेम क्यों टपावै सै? जो कुछ करणा सै वो तन्ने करणा सै, और किसे ने करणा कोनी। और तेरा मेरी में टेम टपण लाग रही सै। यो तो जिस तरह बालू रेत ले लिया नी मुट्ठी में, इस तरह खिसकदा जा सै, उस मुट्ठी का में कुछ भी कोनी रहेगा। एक एक दिन भला तड़कै करूंगा, परस्यूं करूंगा, करदे करदे अर या उम्र सारी लिकड़ जेगी अर बुढ़ापा आ जेगा, फिर करने योग कोनी रहेगा, कुछ भी नहीं कर पाओगा, फिर तो पिछतावा ही पिछतावा रहेगा। बुढ़ापा आए पाछै जावै कोनी गा, फिर तो तैं चल्या जागा। अर ईब टेम सै, ईब करया जा तो कर सकै सै। क्यों बड़े बड़े आए इस संसार में, उन्हें यो कर्म में तो करया था। यो कर्म करण की आजादी तन्नै भी सै, कर्म कर सकै सै। क्यों कोनी कर सकदा? म्हारे विचार ढीले सै, नू कोनी कर सकदा। नहीं कर सकै सै, किन कोनी करया? ओ के नू बताओ भाई, न्यारे थे, उनका थे न्यारा, कर्म करया था न्यारा। यो संसार का काम सै पूरब की ओर तो तेरा पिच्छम की ओर। संसार गैल तेरी जचेगी कुकर, तेरा विरोध होगा। क्यों तो उनकी कही तो मानने कोनी, कही कुकर मानेगा, तन्नै तेरा काम करणा सै। सतगुरु तन्नै बता दिया, तैं वो काम कर। अर संसार तो दूसरे बल चालै है, उनका कहे तो थोड़ा चालणा सै। सतगुरु का वो काम करे, देख तन्नै कोई दुख तकलीफ हो, जी तू सतगुरु नै कहिए, दुख तकलीफ सही नहीं कोनी। आज भी कलजुग में सतजुग सै, क्यों सत के काम करेगा तो सतजुग और के सै। उस टेम भी कलजुग था, बड़े बड़े राकस थे, हैं, आज वो भी राकस हैं। तैं शराब पियो सै, अंडे मीट खावै सै, और के सै। अर तैं तेरे सत के मार्ग पर चालण लाग रह्या सै, अर अच्छी दूसरे की किसे न किसे की मदद भलाए करदा हो, दुख तकलीफ तो कोन देंदा। सतजुग जी यो है तो सै, घर में प्रेम तै रहोगे, प्रेम बिना कुछ भी कोनी बणे। घर में शांति नहीं होगी, पड़ोस में भी जब मड़ी सी नू होगी नी, तो भी भजन कड़े तै बणे था। भजन तो हम कोनी कर सकते, चैन तै ही कोनी रहा जागा। किसे की भी ना सुन, तू सतगुरु कहो नी, वा कर। हैं, सतगुरु कहोगा, उसका विचार कर भाई, तन्नै क्यों कहा सै? अरे कहा सै, तन्नै कहा सै। हमें नू सोचां दूसरे नै कहा सै। कहा नी, शब्द ए मारे मर गए, शब्द ए तजिया राज, जिन ये शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। इस संसार में बड़े बड़े आए अर बड़े बड़े हो के चले गए। हमें कौन खेत की मूली सां, हमें भी चले जावांगे। नहीं, कर तू कर सकै सै, वा वस्तु मिली है ईब तनै। अर बखत सै, दूसरे कानी ना देख, तू तेरा कर्म कर। सतगुरु तेरे पर राजी कद होगा, तू कर्म करेगा अर तू दिखाओगा, नू कहेगा, मेरा सतगुरु बड़ा। बड़ा तो जिद करेगा, होगा, तू बड़े काम करेगा। हैं? सतगुरु नै बड़ा करवाणा भी तेरे हाथ सै। अर नहीं तो भाई, सतगुरु का नाम में कोई आया सै नहीं। महाराज जी, अगर ताराचंद जी नहीं आंदे, अर मान साहब नै कौन जाणै था? अर मान साहब तो एक मास्टर थे, हैं, और एक दो बार ये गए थे महाराज जी के दर्शन, एक बार ये करे थे, तो भी देख लो, वा वस्तु लेके आए थे, हैं, और उस वस्तु नै पेडा किन लगाया? महाराज जी, ताराचंद जी आए इस गाम के में, उस गाम में तो राधा स्वामी नाम फैलाणा कोई हंसी खेल कोन था। उस गाम के में 36 प्रकार के इंसान हैं। आज तो जगह जगह सत्संग हो रहे सैं, उस टाइम पर सत्संग फैलाणा कोई हंसी खेल कोन था। क्यों गुरमुख आवै सै नी, अड़ीखम संत आवै सै, वो बीड़ा ठा के ना उस जगह पर पेड़ लगा के जावै सै नी, लागै कोनी यो पेड़। अर आज उस पेड़ कै तळै कितणे बैठे सैं, कितणे फल खावैं सैं, बेशुमार। ओड़ै वा मेवा लागण लाग्गी, देश विदेशां तै आके वा मेवा लेवैं सैं। वो काम किसे पर कोनी बणै, क्यों कर सकै सै, कोई संत ही कर सकै सै। इंसान के बस की बात कोनी, इंसान के तो विचार ढीले हैं, म्हारे पर बणै कोनी। इंसान भी तू गिणती में जिदे आओगा, इंसान आळे काम करेगा, नहीं तो पशु में तेरे में के फर्क सै? अरे पशु भी पेट भरै सै, पेटे तै भरै सै, वो भी आपके टाबर बच्चे पाळै सै। हैं, कदे नू सोचदे हो, इननै के जरूरत सै? जरूरत तन्नै के तै, तन्नै ये बेटे पोते धी जमाई नू सोचै के पाछे ये कमा के खुआ देंगे। नहीं, तेरा कर्म साथ देगा। तेरे कर्म जो मांगै सै नी, वो तेरे लेण आवैंगे। इसा बेटा होगा, बहू आवैंगी इसी ए। लेण देण सै यो किसे का भी कोनी। अपणा अपणा कर्जा मांगण आवै सै। कोई बाप कै मांग रह्या सै, कोई बेटे कै मांग रह्या सै, कोई सारी जिंदगी हाळ बांधदा बांधदा मर ज्यागा, अर बेटा कदे बोयोड़े में पैर भी कोन टेकै। क्यों? उसका मांगै सै, मांगै सै, उसती तो देणा पड़ेगा। अर भाई, हमें देख ल्यो, कर्म के करां सां, फिर भोगण की खातर भी उसे तरह रहणा चाहिए। ईब बिजाई कर सको सो, गेल्ले बीज्या था वो तो ईब काटण लाग रहे सां। ईब के बिजाई करो सो? देखो, हमें आच्छे कर्म करांगे तो आच्छी योनि मिलेगी हमनै, फेर सतगुरु मिल जाएगा। ठीक है, ईब तो हमारा मन करे कोनी उद्धार होवे, अरे फेर सतगुरु मिलेगा। 84 का तो धक्के खाणे कोनी पड़े। क्यों, 84 देख ले, लाम्बी चौड़ी सै, तेरे आगै सै, हैं? कोसी कोसी योनियां में जाके नै तन्नै माणस चोळा मिल्या था, हैं? अर ईब म्हारे इसी विषय विकारां की खाए चाली, हैं? हमें भूल गए। इन माया रूपी नै पट्टी इसी बांध दी, हमनै इस बात का बेरा ए कोनी। अरे के तो करण लाग रह्या सै था तू, अर के कर रह्या सै? म्हारै ईब भूल पड़ रही सै। भूल किन गेर दी? माया गेर दी नी। माया का अर इस मन का खेल है, मन तमनै इस ओर जाणे कोन दे, इस ओर कोन जाण दे, मन तो दूसरी ओर ले जेगा। क्यों ले जेगा? यो काल का एजेंट सै, काल नै भेज्योड़ा सै, पांचां के बस में सै यो पांच, यो कहवै नी उसे तरह करै सै। तेरी लगाम उसका हाथ में सै, तू लगाम उस पर तै लेके नै सतगुरु नै दे। जिद यो मन काबू आवैगा, यो तो मन बिना फेर्योड़ा घोड़ा सै, हैं, बेरा नी कोसी कूंट में ले जाके नै मारेगा तन्नै। हैं, यो छोड़ै कोनी, यो छोड़ सकै सै। क्यों? लगाम सतगुरु के हाथ में पकड़ा दे तो। इसतै ताकतवर कौण सा सतगुरु सै? नी, मन किसे के काबू ना तो आया अर ना आवैगा। तो म्हारै कुकर आ जेगा? तो म्हारै सै आण आळा, म्हारा धणी सै। धणी होगा नी, वो खेत कोनी उजड़ै कदे भी। अर खेत तो भाई सुन्ने उजड़्या करैं सैं। जिसका रुखाळा बैठ्या होगा नी, ओड़ै डांगर पशु के बड़ जेगा? तो म्हारा धणी सै, इसी बात कोनी, म्हारा खेत कोनी उजड़ै, हैं। जिसका धणी जिसका हो नी, तो ओड़ै कोए पर कोनी मार सकै, किसे की चालै ही कोनी। क्यों, वो तो जागदा रह सै, जागदे घर में कोई पाड़ लाग सकै है के? अर सूते होंगे नी, कह नी, जागतड़िया नै तो जुग जीत्या, सोवतड़े नर भोगै चौरासी, जागतड़िया नै जुग जीत्या। तो सतगुरु जगाण आळा मिल रह्या सै म्हानै, म्हानै जगाए दिए, जिदे या सत्संग में नहीं कुण बैठण दे था। ये जागे सैं, पता लाग गया भाई सत्संग के चीज सै, बुरे कर्म करोगे तो के चीज सै। हम जागे सां जिदे सत्संग में बैठे सां। और गाम भी सै, सारे कोए ताश खेलै सै, कोए जुए खेलै सै, कोए के कर्म करै सै, तो हमनै या सतगुरु सीख दीनी है, जिदे आज हम सत्संग में बैठे सां। या सीख किस तै मिली? या सतगुरु तै मिली। अर जड़ै कोसी जगह बैठ लिए, उसे जिक्र चालेंगे। जुआ आळे के धोरै जा लिए, जुए का जिक्र चालेगा। शराबी के धोरै जा लिए, शराब का जिक्र चालेगा। तो भाई सत्संगी के धोरै जाओगे नी, तो सत्संग का भी जिक्र नी चालेगा नी, न्यू सोच लिए सत्संगी कोनी। और अटपट की बात का हमनै के लेणा के देणा। सतगुरु कह सै, बिना काम का कचरा तू क्यों भरै, क्यों दूसरे का बोझ ठाए के तैं आपके सिर पर धरै? इंसान आया तो था हल्का करने, अर तैं तो और भी भारी कर लिया। हैं, हम तो आए थे सौदागर व्यापारी बण के नै राम का नाम का। अरे व्यापारी किस चीज के बण रहे हैं, देख लो। यो सौदा मिलेगा, सौदा में कमी कोनी आज इस संसार में। कुछ सौदा ले ले चाहे, क्यों इस संसार में सारे रतन सैं, रतन लेणिया चाहिए। हैं, कहा नहीं, लाल पड़्या मैदान में, खींच रह्या लपटा, उड़ने खींच रह्या लपटा, नुगरे तो ठोकर मार चले, सुगरे नै लिया उठा। यो नाम है नी, यो नाम एक लाल ए तो सै, यो हीरा ए तो सै, यो मिल रह्या सै। अरे इसका तोल मोल ए कोनी, हीरे का लाल का, न्यू तो कह दे हैं यो 9 करोड़ का सै, इसका कोई मोल ए कोनी। हैं, जितना बरतेगा, जितना करेगा, जितना सुआया सुआया होंदा जागा, यो माल कदे सामड़े ही कोनी। सामड़े तो थारे विचार ढीले हैं, जिद हम कंगाल हां, नी हम मालो माल सां। ओ धन दिया सै तमनै सतगुरु, ना तो कोई दे सकै अर ना तई किने दिया। ओ धन कौन देगा? वो सतगुरु देगा। उनके धोरै तुम भिखारी बण के जागा, वा भीख तो सतगुरु ए घाल सकै सै, अर नी संसार में के ले लेगा? तेरा मेरी का झगड़ा सै, दो दिन का खेल सै, सारयां नै छोड़ के चले जावांगे, हमनै भी छोड़ छोड़ के चले जाणा सै। को तो तेरे सेती बेटे पोते धी जमाई जानी है, कोई तेरा परिवार जानी, कोई तू न्यू कह तेरे धन जायदाद सै, या भी आड़े पड़ी पड़ाई रह जाएगी आखिरी टेम में, फिर पिछतावा ए पिछतावा रहेगा। इब मिल रह्या सै धन कट्ठा करण की खातर, जिसनै भी आया वो धन कट्ठा यो ही तो करया था। हैं, हमें भी कर सकां सां। एक एक सांस की कोई कदर ए कोनी। आखिरी टेम में आवे, जिद बड़े बड़े सेठ सैं, बड़े बड़े खर्चा लगा दे हैं। मेरा माँ बाप भाई एक दिन भी जूझे नहीं, मैं लाखों रुपये लगा दूँ। उस टेम पता लागेगा इस सांस की कदर के सै। इब तो हमें इसकी कीमत ए कोनी सोचदे। रात दिन सोण में लगा द्यां सां, अर दिन में और एक काम में लगा द्यां हां। राम भजन नै कड़े बारी सै। तैं कुछ भी ना कर, तू सतगुरु पर भरोसा विश्वास तो कर ले। फिर जै अगर उन पर विश्वास हो गया, भरोसा हो गया, तो फिर करेगा के? यो तो एक घेरण की बात सै, काम यो ही रह गया फिर तेरा। सारे उठते बैठते चालते करेगा के फिर? क्यों, भाड़े कर्म तो करे कोनी तैं, अर मन अळगा रहे कोनी। मन नै चाहिए किमे न किमे, हैं? मन तो भाई लाग्या रहेगा, क्यां में लगा ले चाहे, अळगा तो रहे कोनी। तू इसा काम कर नी, इसते राम के नाम में लगा दे। राम के नाम में लागे कोनी। क्यों कोनी लागे? इसके विषय विकारां की और आशा तरसना, ये इसी जोड़ राखी सै, हैं? हमनै नी ना खींचे भाजण लाग री सै। हमनै जाणा था किन्नै अर हो रे सां किन्नै। देख ल्यो, यो हाथ में तेरे सै, काम तू के करण लाग रह्या सै, ओए मिलेगा। अर तू तेरे मन में होगी, इसी बाहरणै बगाए देगा। बाहरणै तो किमें होगा नी भीतर, ओए बाहरणै आवैगा। तू करया नी बोल्या अभ्यास, याद कैसे गावैगा, अंत समय में राम नाम कैसे आवैगा। अरे तू काम तो के करै सै, अर तू न्यू कह मैं राम के नाम ल्यूं सूं, हैं? तेरी बोली किसी सै, तेरा चाल किसा सै, तेरा व्यवहार किसा सै, देख, जिसा होगा इसा तन्नै दिखेगा। अर आपका कहणे तै कोनी, तन्नै दूसरे बता देंगे, दूसरे बतावेंगे यो सत्य है कि असत्य है। हैं? जित तेरे सतगुरु का नाम तो बड़ा तै करवावैगा नी, बड़े काम करेगा, दूसरे की खातर जीवन दाव पे लगावैगा। क्यों, सारे की खातर तो आप तो करे सै। यो सत्संग करणा कोई हंसी खेल कोनी, जो सतगुरु उसे ती बख्शेगा, जो जिस पर काम लेणा होगा, सारी आपकी पावर लगावैगा सतगुरु। अर उसका मन जिस तरह गंडा में रस पोय दे है नी, किन्ने बाहर तै रस आया के, उसका अंदर ए तो था। तो वो भी इसी भूमिका में बोया जाएगा, जिसी भूमि होगा नी, उसे में नाम उगेगा। नाम कोई छोटी चीज कोनी, हमें फसलें बिना समारे कोनी बोंदे। तो सतगुरु के कोई इसे बात थोड़ी सै, नाम दे दिया, नाम यो नहीं सै, नाम तो ये एक रस्ता है, रस्ते ही चालेगा तो तन्नै नाम मिलेगा। इस रस्ते चाले सै नी जिद मिल्या सै वो नाम, नाम मिल्या था उननै। यो कहानी गणका नै गई थी महात्मा धोरै, उसने सोच्या भाई, इब इसका उद्धार कुकर करै, एकदम तो हो कोनी, पाप कर्म बहुत घणे कर राखे थे। बोल्या, महात्मा जी, मैं तो, अर भाई आपके दर्शन हो गए, मैं भी यो नाम लेणा चाहूँ सूं। तो बोल्या, बेटी तू एक काम कर ले, यो सुआ ले जा, यो सुआ ले जा काठ का, अर इस ती राम राम बोलणा सिखा दे। उसे दिन आ जाइए, तन्नै नाम मिल जाएगा। बोल्या, ठीक सै, इस ती तो मैं सिखाई दूंगी। तो काठ का कर ले, यो सुआ कर ले। वा हिरदी फिरदी बोल्या, राम राम बोल रे सुआ, राम राम बोल रे सुआ। बस वा ए बिरती लागी। संतां की बाणी में भी पावर हो सै, दृष्टि में भी पावर हो सै। वो सुआ तो के बोलै था, फिर उसकी आत्मा तो बोलण लागी। वो नामे तो दिया था, नाम कोई न्यू कोनी, नाम कुछ भी कह ले, ओए नाम सै। नाम तो जो गुरु नै कह दिया नी, वो कौन के था, बोल्या, बकरी का तीन टांग, के नाम सै? बोल्या, नाम दे दे। अरे बोल्या, के नाम सै? बकरी का तीन टांग, ये नाम होण दे। क्यों, नाम तो सतगुरु नै कह दिया, वो नाम सै। इब राधा स्वामी आए तो राधा स्वामी पथ चाल गया, सारे राधा स्वामी का जो स्वामी जी आए, सारे डंका बाज रहा है राधा स्वामी का। महात्मा बुद्ध आए तो महात्मा बुद्ध का जिक्र चाल रहा है, सनातनी आए तो आज सनातन धर्म का चाल रहा है। जो भी आया उसने धर्म चलाए दीन्या, उसमें मजहब में फंस गया मैं। नहीं, तू कर्म करे, मजहब में फंस के ना मरे। तू कर्म करे, मजहब तेरे तै बणे सै, पंथ भी तेरे तै चाले हैं, सब इंसान तै चाले हैं। ग्रंथ भर दीने, ये किन बणाए? इंसान ने तो बणाए थे, वेद भी इंसान ने बणाए थे, जो कुछ आया है नी इंसान तै बण्या सै, वो कर्म तै भी कर सकै सै। तो म्हारे वा खाजे कोन चालदी, हमें भी कर सकां हां के, कर सकै सै। तू किसे संत की शरण में जागा अर दृढ़ता तै लागेगा नी, कहा नी, तेरा मेरी में तो उलझिए ना। जो संसार तो बोल्या, वो देख्या मैं इसा नू करे सै, वो नू करे सै, उसका कर्म सै, उसके धोरे छोड़, तू तेरा कर्म करे। सतगुरु या कह सै, तू तेरा कर्म करे, तन्नै तेरा यो ही मिलेगा, अर उसती वो करे सै, उसती वो मिलेगा। ना इस बात नै छोड़ दे, हाँ, तू करके देख, अर तू करेगा नी, फेर तन्नै इस बात का पता लागेगा, राधा स्वामी नाम के सै, हैं, राम राम के सै, जो कुछ सै वो सतगुरु सै। सतगुरु तै नाम मिल्या सै, नाम बड़ा के सै, सतगुरु मिल गया तो रस्ता तन्नै बताए दिया, उस रस्ते चालेगा, वो नाम सै। नाम नू कोनी भाई, नाम ले लिया अर हमें तिर गे। नाम ले उड़े तो सारे तिरे, सारे तिरे। नाम मिल गया न्यू तो सारे तिरे। आज भी उनका नाम लिया जा, उन्हें नाम लिया था। हैं, तो हमें देख लो के काम करां सां, कर्म करने का नाम सै। कर्म तू आच्छे करेगा नी तो वो नाम सै, नहीं नाम के सै भाई, कर्म तो इसे इसे करे है अर कहो मैं नाम ले रख्या सै। दूसरे बतावेंगे यो सत्संगी सै, तो सत्संगी सै। अर नी भाई, नाम लिया अर इसा ना लिया, के फायदा होया? ठीक सै, फायदा तो सारा हो गया, सतगुरु मिल गया, विश्वास हो गया, 84 के तो धक्के कोनी खाणे पड़े, फिर करनी तो तन्ने एक दिन करनी ही पड़ेगी। करनी बिना ना तो कोई तिर्या, कहनी करनी इसी करे, करेगा कौन? तै करेगा, बतावेगा सतगुरु। जो भी आया इस संसार में, उन्हें करनी करी। अर किन बताई? सतगुरु बताई। वो काम तू कर सके सै, कर सके सै, किन कोनी करया? तो फिर दूसरा तो कोई करके कोन जा, दृढ़ता तन्ने करनी पड़ेगी। कहा करे, नेड़े बोवे नेड़े निपजे, कटे कालजम फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रहवासी। तू दूर ना समझे सतगुरु ने, सतगुरु ने नेड़े समझ ले, दूर समझे ना। हमें समझ रख्या है दूर, नहीं, दूर नहीं सै। एकम एक हो जाएगा एक दिन तो, तू नेड़े समझेगा तो। बुरा कर्म करे नी जिद याद आवेगा नी, फेर सतगुरु कड़े सै। अच्छा करेगा नी जिद भी सतगुरु आओगा, और बुरा कर्म करेगा नी जिदे तेरे याद आओगा। तो नू बता, दूर कड़े होया, यो तो धोरे होया। फट देनी तू हट गया उस कर्म तै, दे यो सतगुरु तन्ने नू कहा था, यो काम ना करिए, हैं? तो कौन आया? वो सतगुरु आया। वो ज्ञान हो गया तन्ने, वो समझ आएगी, वो बबेक हो गया। जिसने बबेक होया, वो दूसरे की बात ने परखण लाग जेगा। एक सेठ था भाई, उसका पिता तो गया गुजर, वो सेठ का लड़का अर घरां पतिव्रता नारी थी। वो नू बोल्या, मैं तो ऐश की करूँगा। सिठाणी नू बोली, किसी ऐश की करेगा, इस ऐश की में किमे कोनी धरया, अपने तू दुकानदारी कर ले, अर तेरे पर किसे चीज की कमी कोनी, धनाढ़ आदमी सै। नू बोल्या, ना। हैं कि एक दिन सिंगर के ने अच्छा बैंत ले लिया अर घूमण बाजार में लिकड़ गया। लिकड़ गया तो एक देख बात सै या छोटी सी, अर इसके गैल कोई मतलब इसा लिकड़ेगा क्या न कैसे बात, अर नहीं तो भाई नू सोचोगे या कहाणी सै। तो सेठ लिकड़ गया, हांड्या सारे, तो हांडदा हांडदा अर एक राजा का मकान था, ओड़े भी गया। राजा की लड़की ऊपर केस सुखावै थी, अर उन नू देख्या नी तो लड़की ने वो केस गैल न फटकारे। फटकारे तो शाम न आया घरां, नू बोल्या, के ज्ञान करी ऐश की? नू बोल्या, करी के ऐश की? बोल्या, एक राजा की लड़की थी अर उन बाळां का फटकारा मार्या। नू बोल्या, उरे न सुण ले, इसमें किमे भी कोनी धरया, अर तू अपना धंधा कर ले। अर बोल्या, ना, मैं तो करूँगा, बोल्या, ऐश की। बोल्या, करेगा नी? राजा की लड़की नू कह्या सै, तड़के 12 बजे मैं बाग में आऊंगी, तड़के 12 बजे बाग में आऊंगी, ओड़े मिलणा। बबेक इसती कम सै, समझ इसती कम, कदे नू सोच दो, कौन समझेगा? तो वा राणी, वा सिठाणी थी नी, वा बबेकण थी, पतिव्रता थी, उसती बबेक था। हैं कि नू बोल्या, तो ठीक सै, मैं जाऊंगा। हैं कि ओड़े तो 12 किसा बजावै था, वो 9 बजे भी गया। हाँ, सै ना? हैं कि 9 बजे भी गया। हैं कि हांडे फिरेगा, छीक लिया 12 बजे तई तो 11 बजे से लिट्या ओ। अब या देखै थी, कोई तन्ने बबेकी मिले। हैं? तो क्यों? महरमी तो महरमी मिले नी, जिदे बात मिले सै नी, बात किमे कहे जाओ, बात समझ में आवे नी की। तो उसती सोच्या, नींद का कच्चा है यो। तो एक तो डंडा टेक दिया ओड़े, एक नींबू तोड़ के टेक दिया, अर वा चली गई। चली गई तो घरां गया, नू बोल्या, के ज्ञान? करी ऐस की? बोल्या, ऐस की के मन्ने तो नींद आगी। तो बोल्या, राजा की लड़की आई, बोल्या, मन्ने बेरा नी, एक डंडा था अर एक नींबू धरया था उड़े। बोल्या, उरे ने सुन ले, नू कह्या सै, तू नींद का कच्चा सै। तो बोल्या, तड़कै गिंडी अर खोलिया ले जाइए अर खेलण लाग जाइए, तन्ने नींद कोनी आओगी। तो 8 बजे खेलण लाग गया, उड़े बिक गया। 12 कड़ते बजे ते थक गया, इतने जमा थक गया अर नींद आएगी भाई, उतनी सोचा एक करके आराम कर ले। हाँ, आराम करया तो हारया, थक्या था, कदे काम करियोड़ा था ए कोनी। फेर नींद आगी, फेर नींद आगी तो देख्या राजा की लड़की ने, दे विवेक में तो इसमें कमी कोनी, फेर नींद का कच्चा है यो। फेर के करया, एक नींबू तोड़ के ना उसकी काट के ऊपर रेत गेर दिया, रेत गेर दिया और वा चली गई। बोल्या, के ज्ञान है? करी ऐस की? बोल्या, के ऐस की करी, मन्ने तो फेर नींद आएगी। राजा की लड़की आई थी? बोल्या, आई तो थी। किमे निशानी? बोल्या, एक नींबू काट के ना और ऊपर रेत गेर राख्या था, या निशानी थी। बोल्या, एक काम करिए, तड़के 12 बजे फेर आओगी वा, हैं, और तेरे हाथ की आंगली में चीरा लगाए के ना, और नमक गेर लिए ऊपर, नमक गेर लिए, नींद कोनी आओगी। हैं, कि वा तो भाई किलकी मारदा पाया, नींद आण ने कड़े बारी थी, नूण गेरे पाछे। हैं, कि सतगुरु की दया तै वो मंदर था, मंदर के में सेठ का लड़का अर वा राजा की लड़की बड़े, अर इतने पहरेदारे कुआड़ बंद कर दिए। बोल्या, यो के होया? हाँ, के पहरेदारे तो बंद कर दी ने। अर राजा की लड़की नू बोल्या, इब काढण का जरिया बता कोए, तन तो ज्ञान सै, विवेक सै। बोल्या, मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी बेरा। बोल्या, तन तो डोब दिया, तो फिर तन्ने ये इशारे कुकर पकड़े थे? बोल्या, मेरे तो घरां सिटाणी बताया करदी। मर रे तेरी का, यो तो भोला सै। वा है तेरी जान बचा सके, नहीं तो मारया गया। हैं कि उन्हें गलड़े पासे देख्या तो मालण थी, मालण के 20 मोहर धरी सोने की। नू बोल्या, जा फलाणा मोहल्ला में बता, मोहल्ला कोसा सै तेरा। वो मोहल्ला बताया, नू कह दिए, मुर्दी सी तो गोखड़ी, डूंडा सा नारिया, तड़के 12 बजे लीलाम होंगे, किसे के छुटाए जा तो छुटा ले। हैं कि उसती बेरा था, वा बबेकण सै, वा फिर भी विधि काट सके सै, और नहीं तो मारी गई, तड़के 12 बजे फांसी टूटांगे। हैं कि सिटाणी ने देख्या, हाँ, ऐस की कर ली नी, हाँ, इब का फंस गया जरूर। हैं कि समझ गई वा तो उन मालण जाके रुक्का मारया, भाई, मुर्दी सी गोखड़ी सै, और डूंडा सा नारिया सै, और किसे पर छुटाए जाए तो छुटा ले, तड़के 12 बजे उनकी लीलामी होगी। ऐ सिटाणी समझ गई, समझ गई तो लेके न 15-20 लुगाइया ने साड़ी बांध के ने और गई। दिन छिपदे करदे नू बोल्या, मैं धोक मारूंगी पीर की। बोल्या, पीर की क्यों नहीं? बोल्या, इसमें हमें बड़ने कोनी द्यां। बोल्या, क्यों कोनी बड़न दे? सेठ आ रह्या 12 साल तक सीम पर खड़्या सै, हैं, और मैं तो उसकी ल्याऊंगी, पहली पीर की धोक मारे बिना ल्याओ कोनी हो। बोल्या तो, बोल्या, मैं एकली बड़ूंगी री, एकली लिकड़ जांगी। बोल्या, ठीक सै, तो एकली बड़ जा। हैं कि फट दनी सी वा सिटाणी बड़ी, हैं कि साड़ी दो बांध रही थी, एक तो उसती सिटाणी राजा की लड़की ने पहरा दी नी, और तू तो लिकड़, और आप रहेगी। हैं कि राजा की लड़की तो घरां चली गई। हैं कि तड़के ने उन्हें डुंडी पीट दी। नू बोल्या, राजन, चाहे कुछ भी हो, आपकी लड़की थी, इस पीर की धोक मरवा दे। हैं कि बोल्या, पीर की धोक के, यो तो सेठ सिटाणी सै। बोल्या, धोक मरवा दे तेरी लड़की ने, जा, अगर हमें झूठे सां तो। हैं कि नू बोल्या, ठीक सै, धोक मरवा दूंगा। मेरी लड़की घरां रही, तम मेरी लड़की पर बिना काम का इल्जाम लगाया, तमां नै फांसी तोड़ूंगा। न्यू बोल्या, फांसी के तोड़ोगे, पीरां की सच्ची धोक लागेगी, आपकी तड़के 12 बजे धोक मरवा दो। है के इधर सिटाणी न्यू बोली, ले ईब तेरे कारण वा गरागाप होगी। तो बोल्या, के करूं? बोल्या, के कर, तू फकीर का भेष कर ले। अर जिस टेम पै वा कोडी होगी धोक मारने, अर ललकारा दे के बड़ जाइए, जाणू फकीर सै, अर थापी मार दिए उसकै, जा रै लंडी की सीझेगी, वा समझ जेगी। है के वा एक करी उन तो, है के जिस टेम पै वा तो धोक मारण लागी, अर वो फकीर बण के न मारी थापी, बोल्या, जा मेरा आशीर्वाद सै, लंडी की सीझेगी, वा समझगी। बोल्या, पीर देवता, इस शकस तै न्यारा मेरा हाथ लाग्या हो, हैं, तो मैं गरागाप हो जाऊं, नहीं ये होवे। तो वो गरागाप हो गए, वा फिर भी बच गई। बबेक इस्ती कहवैं सैं, बबेक कोई नू कोनी मिलदा दुकान पे, यो मिलेगा तो सतगुरु की दुकान पे मिलेगा। सत्संग तो सब नै दे सै, समझे कोई बिरला ए सै। क्यों समझेंगे? उल्टी रीत सै। कहेंगे संसार तो सच्ची ना मानेगा, अर सच्ची ए कहे सतगुरु, फिर सच्ची का गाहक कोनी, झूठी ना समझेंगे। सतगुरु बात तो वा ए कहेगा, फिर समझेगा कौन है? अरे समझी वा सिटाणी थी, देख, अरे वो भी सेठ भी था और भी थे, उन्हें के समझी वा बात। तो बबेक कोई इसी चीज कोनी। संत महात्मा में के हो, यो जुगती हो सै, बबेक हो सै। इस तरह यो लुधिया माली, लुधिया था पारधी, यो एक तो काम करया करदा। अर महात्मा का आके न सारे गेर दीने हो, पारधी मार के ल्या था जानवर। बोल्या, महात्मा जी, आज मेरा न्योंदा सै, ये लेने पड़ेंगे, मैं तो आज बोले थे। उसने सोच्या, भाई, यो तो मानने कोनी। तो बबेक तै, विचार तै काम लेओ नी, जित जाके बच सके सै, नी संसार बचण कोन दे तने। महात्मा नू बोल्या, उरे न सुण भाई, तने ल्याणा भी सै नी, शिकार देणा सै, तो माथे मुकुट होणा चाहिए, पैर में पद्म होणा चाहिए, इसा चतुर्भुजी उसका रूप होणा चाहिए, वो ल्याके दे मने, हैं, तो मैं ले लूंगा शिकार। तड़के का न्योंदा सै, और ये ठा मेरे, तेरे ठा, और तड़के दे दिए। बोल्या, यो तो मैं तड़के ल्या दूंगा। तो यो बबेक था जिदे बच्या नी। नी, यो संसार के झूलण देगा। संसार तो नू कहेगा, नू कर, नू करो, इस तरह करे कोनी। संसार तो पूर्व की जागा तो पिछम की ओर जागा। मार्ग उल्टा नी, मार्ग यो सुलटा सै, लोगां ने उल्टा लागे सै। क्यों लागे सै? इस रस्ते चाले कोनी हो। वो चाले नी, उन्हें यो मार्ग पकड़या था, अर किसे कभी काबू में कोनी आए। सतगुरु इसा बना देगा, जिस तरह पक्षी भी आपके बच्चा ने बनावे सै नी, इस तरह बना के न संसार का में छोड़ेगा। हैं, फिर वो काबू कोनी आने का किसे के, क्यों कोनी आवे? उनने समझ बबेक किन दी है? सतगुरु दी सै। ओ, वा समझ बबेक जिसने आ गया, वो किसे का गुलाम कोनी रवे। हमें गुलाम सां बेटे, पोते, धी, जमाइया के, भाइया के, कुणबे के, इनके। वो गुलाम होना था, वो हो गया। सतगुरु का गुलाम था वो, वो उन्हें का रहेगा, हैं? उन्हें का कर्जवान सै, दुनिया का कर्जवान थोड़ा है सै वो। वो किसे के तालुए रोलदा कोनी हांडे। सतगुरु उसती या सीख दी सै, तू बेपरवाह के तेरा काम कर, देख मैं सूं तेरे साथ में, मैं तू सूं तेरे साथ में, तू मेरे विश्वास कर, मैं तेरे सारे बना दूंगा, तू मेरा हो के जा, तू मेरा हो जा, देख फिर के खेल दिखाऊंगा। तो लुधिया माली था, दूसरे दिन पारधी गया, सारा हांड लिया। तीसरी पहर बीतण, नू सोच ले ढलण लाग गया दिन। जाण पूछा, भाई, तू कोसे दिन का कोनी रहा, कोसे दिन का भी कोनी रहा। महात्मा ने देख न्योंदा भी दे दिया और वो तो तने मिल्या भी कोनी। तो जिस टेम पर टेम आणा हो सै नी, टेम आवे सै, टेम आवे सै, इसा आया तो मालिक ने देख लिया, यो तो ईब सिर धड़ की बाजी लगाई दी। सिर धड़ की बाजी इसी लगाई, उती सोच्या खींच के न बाण अर पैर आले तू तेरे घेटी में मार के मुंह दिखावैगा महात्मा नै। खींचण लाग गया तो ऊपर देखे तो ऊपर बैठ्या सै। नू बोल्या, अरे तैं उरे सै? हाँ, मैं तो सूं भाई। बोल्या, तेरी खातर तो मैं जान देण लाग रह्या था। बोल्या, मेरी खातर तो देवै क्यूं? अर तन्नै पकड़न की जरूरत भी कोनी, मैं आपे आ जांगा। है के माली नै उसती गेड़ के नै कांधा, बोल्या, बस कांधा घणा भींचिए ना, घणा ना भींचै, मैं तो आस्ते आस्ते आपे भींच जांगा। बोल्या, ठीक सै तो चाल। है के अब ले गया, ले गया तो महात्मा धोरे गया, जिद कहा था वा, मालिक, तेरा भी नजारा न्यारा ए सै, तेरा भी, देख, यो तो कितना पारधी था, कितना पारधी था, तू तो इस तीसरे पहर बीत गया, तीसरे पहर बीतण भी कोन दिया। अर जित्ते पहली मिल गया, अर मैं कितने युग हो गए, कितने तप करद्या नै, साधना के के करे, तू मन्नै भी कोनी, इब तैं भी कोनी मिल्या। तो मिलै सै वो, मिलै सै किस तरह, सिर धड़ की बाजी लगाओ सै न जिद मिलै सै। दुनिया तो बेरा नी के कहेगी, तू तेरा रस्ता ना छोड़। सतगुरु या ए कह सै, हैं, उन आपका रस्ता कोन छोड़्या नी, लुधिये माली पारधी। तो देख, मिल्या कोनी। जब नू सोचे छोड़ नी महात्मा नै के उस रस्ते बिज्या तो फेर के था? नहीं, रस्ता बता, तू इस रस्ते चाल, हैं, एक दिन मिलेगा तन्नै। अरे आखिरी टेम में मिल जेगा, तू नू ना सोचे तन्नै आज मिलेगा, कल मिलेगा, तू चाल ले जा, इस रस्ते चाल। हैं, किसनै कोनी मिल्या, बड़े बड़्या नै मिल्या। अर इन माई बाइयां नै तो खेल करके दिखा दिया, किने भी कोनी करया। देख ल्यो, आज भी उनके जिक्र करे हैं, तो इन्हें करया। हैं, तो ताकत किसकी आई? उनकी। ये तो धणी थे, पतिव्रता थी, हैं, उनके ऊपर डटे थे, ताकत तो जिद आई थी वा। तो हमें भी वो कर्म कर सकां हां। म्हामा नै सतगुरु मिल रह्या सै, पतिव्रता में अर गुरुमुख में कोई फर्क कोनी। तू भी इसा बण के तो देख, इसा बण जाणी, फेर तन्नै ताण बहुत आओगा। ये चर्चा, चुगली, निंदा, झूठ, कपट छोड़नी पड़ेगी, उनके ऊपर जीवन लगाना पड़ेगा। उनके ऊपर जीवन तो लगांदे कोनी हमें, तेरा मेरी में जीवन खोण लाग रे सां, हैं, और फिर देख आखिरी में मिलेगा के? आखिरी में धक्के मिलेंगे, कुछ कोनी। आगे के भरोसा, मोकस म्हारी होवे या ना होवे, किसनै बेरा मुक्ति होवे या ना होवे। ईब करके देख तू, ईब मौका सै, ईब मौका भी लिकड़ गया नी, फेर बखत नी आणे का। अरे ईब बरगा सतगुरु नी मिलणे का, ईब बरगा टेम मिलेगा। हरियाणा में जलम मिल्या सब तै श्रेष्ठ। उरे जलम मिलणा के हांसी खेल था, इसी जगह हो जे थारे जलम तमन खान पान ने कोनी मिला, सत्संग तो रह गया दूर, सत्संग तो बहुत दूर रह गया, यो खान पान ने कोनी पावे रे, हैं। अर थामन सत्संग घरां ए मिल गया, के दूर सदनो देखो, हैं, अर घरां ए संत मिल गए, लाख लाख रुपये लगाए के न तो दर्शन करणा आवे सै, अर हमें उरे बैठे भी तेरा मेरी में टेम टपावां सां। नहीं, कहानी सतगुरु सा लगन कठिन मेरा भाई, लगन लगे बिना कारज नहीं सरिया, यो जीव परले हो जाई। अरे परले हो जाएगी एक दिन, तू चल्या गया, तेरे ना की तो जागी परले हो, हैं? तू इस परले तै पहली काम क्यों नहीं कर ले? काम करना और के काम करना सै, भैड़े कर्म तो छोड़ने सै। सतगुरु मिल गया और उस रस्ते चाल पड़ेगा नी, फेर देखिए यो आनंद मिलण लाग जेगा नी, संसार तेरे पीछे हो लेगा, तू आगे हो जेगा। और ईब हमेशा संसार के पीछे, हमें तो फलाणे के गैल्ले, धिकड़े के गैल्ले क्यों होणा सै, उसके गैल्ले हो। तू सतगुरु का पल्ला पकड़्या, तू उनके गैल्ले क्यों नहीं हो? संसार की निगाह छोड़, हैं, एक निगाह कर सतगुरु की। सतगुरु करया, कह्या सै नी, ओ काम करके दिखा। बहुत बड़े बड़े आए सैं, उन्हें यो एक काम करया था। अरे देख ले, बड़े बड़े ने राज के ठोकर मारी, किन मारी? इस काम कर रहा नी, उन्हें मारी। और नहीं तो भाई, यो राज किसे का भी समझ में ना तो आया और ना आवे। ठीक सै, म्हारा उद्धार हो जाएगा। सत्संग में आए रे सां, क्यों? सतगुरु मिल गया तो कमी किस चीज की? उद्धार तो हो गया। फिर यो आनंद लेणा है नी, तो करणा पड़ेगा तन्नै, और कोई करै कोनी। नी करणी तो तन्नै ही करणी पड़ेगी। करणी के मैदान में कहणी आवै जा, कहणी पीसै पीसणा, रहणी बैठी खा। रहणी इसी बणा, इसी जगह बैठ तू, दूसरे भी नू कहवैं यो बैठ्या सै। अर हमें बैठां किसी जगह सां, अर बोलांगे फेर के? बैठांगे इसी ए बोलांगे भाई, जिसा भीतर में होगा वही बाहर नै आओगा। तो इसा काम कर नी, तू कह्या नी, सतगुरु पर ज्ञान लिया सै, समझ ली सै, तन्नै यो विचार दिया सै, तो के दुनिया में खूण की खातर दिया सै? नहीं, इसा काम करके दिखा। सतगुरु तन्नै वो चीज दी सै, वो लाल दिया सै, तू उसका बुंदवा के नै पर एक स्थिति, यो कै करोड़ का था, इसका तो करोड़ां की गिणती ए कोनी, ओ करोड़ मिलेंगे तन्नै। फिर मिलेंगे जिदे इस कानी चालेगा। नाम तो यो नाम ए तो सै, नाम का यो काम सै। और सतगुरु के सै यो काम करणा रह्या, यो सतगुरु ए तो करै सै। और इंसान का बस की बात थोड़ी ए सै। तो सतगुरु मिल्या सै थाम नै, यो काम करके दिखाओ, हैं, अर ईब कर सको सो। फेर तो टेम लिकड़ गी नी, फेर तो एक धोखा रहोगा। अर ईब हमनै वा टेम मिल रही सै, हैं, यो जीवन हाथ तै लिकड़ गया नी, एक एक सांस की कीमत सै, इसकी कीमत सै, एक एक अंग की कीमत सै। कोई अंग नहीं सै नी, उसती जाके पूछिए, इसकी अंग की के कीमत सै? अर तू करोड़पति के अरबपति, तेरी कोई मोल ए तोल कोनी। ओ माल ले रह्या सै, अर फेर तू नू कह, मैं कंगाल सूं। नहीं, कंगाल कोनी, मालो माल सै, भरपूर सै, ओ सौदा सै तेरे पर, हैं? फेर इस सौदे का तू इस कानी चालणा तो तन्नै ही पड़ेगा, चालणा तन्नै ही पड़ेगा। सारे चाले तो हमें भी चाल सकां सां, इस कलजुग का मैं सतजुग कर सकां सां। क्यों, म्हारे विचारां तै यो कलजुग सै और विचारां तै सतजुग होगा। अच्छे विचार राखांगे, अच्छी सोच राखांगे, अच्छी समझ राखांगे, सतजुग यो ही तो सै। म्हारे ना के गंदी विचार नहीं होंगे, गंदे ख्याल नहीं होंगे, तो हमें सोच ए म्हारी गंदी कोनी होगी, तो हमारे ना का सतजुग सै, और नहीं तो भाई पाप जुग सै यो तो। महाराज जी कहे हैं, कलजुग भी कोनी रह रह्या यो तो। बोल्या, और तो कम चार जुग सै। महाराज जी कहे, मैं तो कहूँ पांचवा युग लाग रह्या सै। क्यों? पाप जुग, इसमें पाप का ए काम सै। सतजुग कानी तो कोई चाले सै, उसके तो खून के प्यासे मर जाएंगे। क्यों? सच्चाई का गाहक कोई नहीं। कोई भी करके देख लियो, कोई की भी करके देख लियो, उसके दुश्मन होंगे। हैं, फिर सतगुरु तेरा सै, सतगुरु तेरा सै, तेरा पल्ला पकड़ राख्या नी सतगुरु का, तै ओ पल्ला पकड़े राख, तेरा कोई भी इतना भी कोनी मेटनिया, कोई भी सहे कोनी। जिदा हाथ, लाख हाथ सै उसके, लाख हाथां तै दे सै तन्नै, फिर ओ के सौदा सामड़ेगा? अरे तेरा व्यवहार उस गल्ला हो गया, संसार का के लेणा, के देणा तन्नै, हैं? तै व्यवहार उनका गल्ला करे, जिस तरह उन सेठ करया था। सेठ करया था नी, जिस तरह उसका भूखा रहा करदा, अर भाई उसती छिक के रोटी ए कोनी मिल्या करदी। एक दिन नारद मुनि जाण ला रह्या था, नू बोल्या, "अरे कड़े जा सै?" बोल्या, "भाई मैं तो विष्णु धोरे जाऊं सूं।" बोल्या, "तू एक काम करिए, मेरी या पूछ के आइए, भाई मन्नै छिक के रोटी ए कोनी मिलदी।" बोल्या, "छिक के रोटी?" "हाँ, मन्नै चारां की भूख हो तो दो मिले हैं।" बोल्या, "ठीक सै भाई, मैं जाऊंगा अर मैं जाके पूछूंगा।" तो गया अर पूछ्या, बोल्या, "जी, इस तरह सेठ सै अर छिक के नै उसती रोटी नहीं मिलदी, भूखा रह सै।" तो बोल्या, "भाई, एक काम कर ले, उसकी उम्र तो सै ज्यादा, हैं, अर उसती तो कमे रोटी मिलेगी भाई, इस तरह मैं काम काढ़ना पड़ेगा, चार मिलेगी तो दो या में सब्र करना पड़ेगा।" उसती कह दिए, "भाई, तैने तेरी उम्र ज्यादा लिख दी।" बोल्या, "तो भाई ठीक सै।" हैं, कि वो गया, गया तो बोल्या, भाई मेरी पूछी तू? बोल्या, भाई पूछी, पूछी तेरी, तन्ने तो इसे तरह काटणी पड़ेगी, तेरी उम्र तो लिख दी ज्यादा है अर अन्न लिख दिया थोड़ा। बोल्या, एक काम कर लिए, तू जागा नी तो उस दिन नू कह दिए विष्णु भगवान ने, ताकि भाई मन्ने एक करके ही दे दे सारा। मैं कोई दिन मिलेगा नी, मैं छिक के तो खा लूंगा। बोल्या, भाई ठीक सै। कोई दिन का लाग गया टेम, फेर गया। बोल्या, महात्मा जी, विष्णु भगवान ने नू बोल्या जी, वो तो नू कह था, भाई मन्ने तो एक करके ही दे दे, भाई मैं छिक की तो रोटी खा लूंगा, मेरा पेटे कोनी भरदा। बोल्या, तो भाई ठीक सै। उसने कोई इसा काम बता दिया, कर दिया भाई, चार बोरी मिलेंगी कि 10 बोरी मिलेंगी, वो उसका मिलगी भाई। मिलगी तो उसने सोच्या भाई आज तू छिक के रोटी खा ले, अर संसार में मैं और भी भूखे रह सैं। हैं के सदाव्रत लगा दिया, नू सोच ले, सांझ तई वो सारी की पांच-सात बोरी मिली थी नी, सारी लगा दी नी। तो तड़कै नै तो भाई देखे तो पांच बोरी लगाई थी तो 10 लाग री सै। हैं के दूसरे दिन वो 10 लगाए दी नी। हैं के नगरी में ढंढोरा फेर दिया, भाई कोई भूखा नी सोवगा, सदाव्रत सै अपणा, कोई आओ भूखा नी सोवगा। ये रोटी चार-पांच तै पेट भरे जितनी, सब्जी सै, रोटी सै, प्रसाद सै, हैं के खूब छिक के खाओ, कोई भूखा नी सो जेगा। हैं के नगरी का में भाई वाह-वाह होगी, आच्छे शादी करवा ली नी, आच्छे टाबर होगे। हैं के देख्या भाई यो के सौदा रहे। एक दिन विष्णु आया, देखे तो बोल्या, जी आप तो नू कहो थे, यो सौदा सै, इसका तो विघ्न हो रह्या सै। सेठ ने पूछ्या, बोल्या, सेठ यो के? बोल्या, भाई जी, या तो थारे बरग्यां की मौज होगी। हैं, मैं तो भूखा मरया करदा, आपने एक सेती सा दुआया, मैं तो वो लगाए दी नी भाई। हैं, दूसरे दिन और आएगी, दूसरे दिन वो भी लगाए दी नी। बस मैं तो भाई सदाव्रत चालू कर दिया। और यो देख ले, आज कोठी बंगले और किसे चीज की कमी कोनी। और मेरे तो सदाव्रत लाग रह्या सै। और जे देख ले, आज डांग की डांग लाग रही सै। उती सोच्या, भाई विष्णु भगवान भी तेरे तो झूठ बोल गया। जाके आज पूछणा, जाके गया, नू बोल्या, मालिक, आपने भी मेरे ते धोखा करया, उसका इतना सौदा लिख राख्या था, तो मेरे ते झूठ क्यों बोल्या? बोल्या, उरै नै सुण भाई, दी तो मैं उसती चारे बोरी थी, फेर वो तो शाम ती उन्हें लगाए दी नी। हैं के फेर भाई दूसरे दिन देणी पड़ी मन्ने, दूसरे दिन भी लगाए दी नी, तो तीसरे दिन भी देणी पड़ी, तीसरे दिन भी लगाए दी नी। तो भाई आज म्हारा तो व्यवहार हो गया, वो दे लगावै सै अर मैं द्यूं सूं। तो तमे इतना बांडो, इतना बांडो, इतना ल्यो सतगुरु पर, थारे पर पावर सै लेण आली अर देण आला तमने मिल रह्या सै। फेर म्हारी सोच घटिया ना राखो, हमें कोनी कर सकां। क्यों नी कर सकां? यो आज जलेबी का भंडारा दे सै तो कौण दे सै? सतगुरु दे सै। आज 10 साल हो गए सामड़दा कोनी, कै साल हो गए चालद्या नी, मेरे पर कोई संगत नी, लेणा नी, देणा नी। वो सतगुरु सै, सतगुरु थारा कोनी, वो ए तो काम करे सै। चाहे कितने लोग किमे करे जाइयो, यो तो कदे सामड़े कोनी। म्हारा भरोसा सै, विश्वास सै। क्यों? जिसने सतगुरु मिल जे तो कमी क्या की रहे? कमी तो हो सै आपका होगा, म्हारा तो इसमें सै कोनी। जिनका सै उन्हें का सै। तो सतगुरु के सौदे में कोई कमी आया करे है? कमी कदे कोनी आवे। म्हारे विचार ऊंचे राखो, म्हारा ख्याल ऊंचा राखो, हमने सतगुरु पूरा मिल गया, फिर कमी किस चीज की? खूब बांडो, खूब लगाओ, खूब करो, हैं? अर सतगुरु के धोरे जी जाइयो, भाई, म्हारे कोई कमी रह जे तो जाके सतगुरु ने कहिए, नी देखिए, तू सतगुरु कानी चालेगा, डिंग एक भरेगा तो तेरे कानी 10 भरेगा, तू 10 भरेगा तो तने गोदी में ठा लेगा। फिर म्हारे विचार ढीले ना राखो, हमें इसती नीचा गेरण की ना सोचो, तो हमें इसती उठाण की नहीं सोचो नी। हाँ भाई, म्हारे गाम में सत्संग हो सै, अरे म्हारे गाम में भंडारे लागे सै, अरे म्हारे गाम में भी देख सतगुरु ने के दया करी सै। अरे जी, सारे गामां पर करो, सारे गामां पर इसी मौज होणी चाहिए, तो सुरग हो जेगा कोनी, अर सतजुग हो जेगा कोनी। अर एक गाम में इस तरह सत्संग होंगे, भंडारे लागेंगे, तो म्हारा आनंद आवगा कोनी। हैं, फेर म्हारे विचार ढीले, हमें कर कोनी सकां। कर सकोगे, कर सकोगे, तो हमें कर सकोगे। थारे में वा पावर सै, इंसान में वा पावर सै। पशु योनि और योनि देख ल्यो, के कर सकेंगी हो? नहीं कर सके। थारे में वा पावर सै, अर सतगुरु ई मिल रह्या सै, फेर आगे का के भरोसा? यो कतरा बेरा नी कड़ा पड़ेगा। कदे नू सोच दे हो, हमें 84 में कोन जावां, फलाणी में कोन जावां, भरोसा के? तो हमें ईब करो क्यों नहीं? ईब देख इसका आनंद लेके ने, सतगुरु दूर सै, तैं दूर सै, फेर बेरा पटेगा, कहा नहीं, दूर सै ही कोनी। दूर सै, दूर तो हमें आप कर राख्या सै। अरे सतगुरु तो तने गोदी ले लेगा, इसा काम कर दे तू, सारयां ने सतगुरु तेरा ही बना देगा, सारे तेरे हो जाएंगे, हैं? अर फेर तने पता लागेगा सतगुरु के सै, तू के सै। दो भाई, सतगुरु की दया ते देख हमें बोले सां, ना तो हमें पढ़े लिखे, ना क्यां का बेरा, देसी आदमी सां। हैं, कोई ये तो काम महात्मा के हो सै, हैं, थारे बरगा भाई सूं देख ले, तो दया सतगुरु की या सै, हैं, जिदे कह तो उनका बन जा, देख फेर मैं के करके दिखाऊं सूं, हैं, तू एक डींग भरेगा तो 10 डींग मैं भरूंगा, तेरे किसे चीज की कमी कोनी आण दूं, घर में भी तेरे शांति रहेगी, परिवार में रहेगी, गांव में रहेगी। हैं, गाम भी तेरे ते परे कोनी, ना बाहर के तेरे परे, परे तो कर राखी सै धक्के ते। मेरा कोई कोनी, तेरा क्यों कोनी? तेरा सतगुरु रहा, तेरा सतगुरु तो सारे तेरे सै। हैं, दो परिवार के गंपी घाले तो के होगा? हैं, वो छोड़ेगा तो घणा परिवार मिलेगा। तू छोड़ के तो देख, तू छोड़ के देख, छूटा कोनी म्हारे पर किमे, अर छोड़ना भी कोनी किमे, छोड़ना भी किमे कोनी। है, ख्याले बदलना सै, है, बदलना पड़ेगा सब किमे। कदे नू सोचो छोड़ना कोनी, सब किमे छोड़ना पड़ेगा। कुछ भी कोन छोड़े तेरे धोरे सतगुरु। सतगुरु तने इसा बना देगा मालो माल, हैं, वो माल मिलेगा सतगुरु ते, होना पड़ेगा तने उनका। संसार का होगा तो धक्के खांदा हांडेगा, हैं, तने तू कोई ठाणिया कोनी पाओगा, और सतगुरु का हो जाएगा तो तने कोई गेरनिया नहीं पाओगा। संसार से रीझ लियो, फिर देखिए आनंद सतगुरु के। सतगुरु के चीज सै? सतगुरु तेरे अंदर में है, तै सतगुरु में सै, दूसरा कोई सै कोनी। आपके बस की बात थोड़ी हो सै, सतगुरु ए करवाओगा यो काम, किसे पर बण्या ए कोनी यो काम। हैं, हाँ, सतगुरु करवा दे, सतगुरु का हो जेगा, जिद करेगा सतगुरु तो। तेरे में सौदा और ही भरया पड़या सै तो घालेगा कड़े। आप जमींदार भी देख, फसल बोवां सां, खेत ने कई कितनी बार समारां सां, हैं, जिद किमे घलेगा। राम का नाम इसा सस्ता थोड़ा है सै, इसका सस्ता सौदा इतना तो कोनी। हाँ, सस्ता सौदा इस बरगा सै भी कोनी कोई। इसका तो तोल मोल भी कोनी, इसका कुछ है लागे ही कोनी। 10-20 कोस भी कोन चालना, तन तो घरां बैठ्या ही मिल जेगा। फिर मिलेगा जिदे तू उनका हो जेगा, फिर कोन जाना कड़े, फिर कड़े कोन जाना। 10-20 भी कोस नहीं चलना, तने सिर पे बोझा भी कोनी धरना, हैं, तेरे हाथ पैर भी कोनी हलना। तू सतगुरु सतगुरु बोल, अर तेरे बोल्या के लगे है मोल। तो हमें बोलां के सां, देख ल्यो, सतगुरु सतगुरु बोलेगा नी, फिर तने पता लागेगा, तने वा भीतर आ जाएगी, हैं। अर यो तो खेल न्यारा सै, या उरे 26 अक्षर की पढ़ाई, ओड़े 52 अक्षर की सै, या उरे उल्टी पढ़ाई पढ़ो, ओड़े उल्टी पढ़ाई सै, हैं, क्यों समझ में कुकर आओगी? उल्टे अक्षर सै, उल्टा रास्ते चालना सै, हैं, रास्ता तो उल्टा सै, हैं, वो उल्टा दिखे सै। क्यों हमें आए थे उस घरां जावांगे उल्टे, तो उल्टा है तो रास्ता सै। हैं, सतगुरु वो रास्ता पकड़ाओगा तने। हैं, सतगुरु बिना वो रास्ता मिले कोनी। सतगुरु के जिद तू गुण गाओगा, वो रास्ता तन्नै सतगुरु बतावैगा, अर उस रास्ते चालैगा नी, जित तन्नै सतगुरु का पता लागै, सतगुरु चीज के सै। हैं, इतने चाहे सतगुरु सतगुरु करे जाइयो, सतगुरु का पता नी लागै। सतगुरु का पता जित लागैगा, तू उनका कहे उस मार्ग पर लागैगा, उस मार्ग पर लाग जेगा नी, फेर तन्नै सतगुरु का सारी बात खोल के बता देगा। सतगुरु किमे आपके धोरै राखै ए कोनी। आवै सतगुरु तेरी खातर सै। हैं, संसार में आया सै, उन्नै सतगुरु ए तो यो सौदा बताया सै, मां इंसान नै थोड़ा ए बताया सै, इंसान के बस की बात कोनी। हैं, इंसान तो यो ए बता सकै सै, खेती की, बाड़ी की, भाई की, बंध की, यो बताण ला रह्या, यो भी एक गुरु का काम करै सै। हैं, अर सतगुरु तो तन्नै ओ रास्ता बतावैगा, हैं, ओ रास्ता चाले पाछै तन्नै कोई दुख तकलीफ नहीं ठाणी, कुछ भी नहीं ठाणा, मालो माल हो जावैगा। हैं, अर नहीं तो भाई कंगाल आया था, सोच ले, क्यों किमे करके नहीं आया तो कंगाल ए गया, करके आया था कुछ है, अर इब भी करके जा। क्यों करके आए थे जिदे तो यो सौदा मिल रह्या सै, अर इब भी इसी बिजाई कर जा, आगे भी तन्नै सौदा सस्ता में हो जाएगा यो, आगे यो सौदा सस्ता हो जाएगा तेरे लिए, यो ही मिलेगा। अर नी कठिन सै राम का नाम, राम का नाम तो जबान पे कोनी आवैगा, मिलणा तो राम का नाम सतगुरु बड़ा औखा सै। इसी जगह जलम हो जाए, तमन खान पान ए कोनी मिलै। सत्संग सतगुरु ये तो कड़ै मिलैं थे। देसां में इसी इसी जगह जलम हो जाए तो हमन तो घर में ही मिल्या, तो घर में मिल्या, उसका फायदा ठाओ। फायदा ठाओगे, ई बखत सै, आगे का के भरोसा मिलै या ना मिलै। तो मेरे भाई, 2 मिनट, 4 मिनट सतगुरु की दया तै बोल लिया, कोई गलती हो तो माफ कर दियो। देख, कोई उक चुक भी लिकड़ जावै तो मैं तो माफी ए मांगू सूं, हैं। तो असल तो सतगुरु लिकड़न कोन दे, हैं, लिकड़न होगा तो भी उसमें उलट लियो, उसमें ज्ञान लिकड़ेगा, हैं। तो सतगुरु की दया तै जो बोल्या बुलाया तो उन्हें बुलवाया सै, आपां नै तो क्यां ए का बेरा कोन्या। राधा स्वामी।